देख, इस बूढ़ी कती नीत खराब हो रही है, नू कोन दिखा, मींह बरसण नै हो रहा है, लत्ते बाहर पड़े हैं, टाबरां के बैग भी आड़ै पड़े हैं। के बात, घर नै काम ना है के? सारी हाण खाट नै तोड़ी जा है। बेटी, के कर दिया इसा? क्यां छो मरी? तन्नै दिखै कोनी के? मींह बरसण नै हो रहा है, लत्ते सारे बाहर पड़े हैं, अर देख, वा मोटर भी ना ढक राखी। के बात, ये घर कै आग लगाण नै तुल रही के? बेटी, लतड़े तू तार सकै है? सारा काम मैं कर द्यूं, तेरा के करूंगी फेर? आरती तारूं बिठा के तेरी। बेटी, मेरी के उम्र रह रही है काम करण की? सारी जिंदगी बीत गई मन्नै तो धंधा पीटते पीटते। अरे इब थम दो आ रही हो, इब तो सुख का सांस ले लेण दो। पड़ी पड़ी खा बहुत ले है, जिब ना नाटै मैं ना खाऊं, खा खा कै झोटी बरगी पड़ रही है। खड़ी हो, चल, खड़ी हो। ए, के करण लाग रही है? तो और के करूं? गोड्डा में दर्द है बेटी मेरे, ज्यादा तो कोनी उठ्या जांदा। कदे नू भी कह के आज मैं ठीक सूं, तेरे दर्द ए ना खत्म होंदे, कदे सिर में दर्द, कदे पेट में दर्द, कदे गोड्यां में। बेटी, हारी बीमारी के बस की है किसे के? सारी बीमारी तेरै आ रही के? बेटी, हाँ, रोगला शरीर हो रहा है, उम्र गेल तकाजा है। मेरी उम्र में तू होगी ना, तो तेरे पै उठ्या भी ना जागा, मैं तो लागी तो रहूं सूं। वो तो आगे की बात सै, बूढ़ी होंगी के जवान होकर मरूंगी, पर तेरा बस चाले ना, सांझ तै पहले मन्नै मार कै सोवै तू। इब ना खड़ी होकर ना काम कर ले। बेटी, मेरे बिना के काम पड़्या है? सारा काम पड़्या है। कोडाणी गई थी लुगाइयां धोरै, आके देख्या एक काम नहीं कर राख्या, झूठे बर्तन भी आड़ै पड़े हैं। बेटी, मेरे पै कोनी उठ्या जा, मेरा गोड्डा दुखै जमा कसूता। तू न्यू कर, थोड़ा गरम तेल करके ल्या दे, मैं मालिश कर लूंगी, फिर उठ जाऊंगी। और किमे, तड़के नू कही थी रोटी घाल के दे दे, फिर सारा काम कर लूंगी। रोटी भी खुआ के गई, जिब भी आड़ै पड़ी पाई मन्नै तो। तो मेरे के बस की बात है बेटी, अर जिसा बणै इसा करूं तो सूं। तो के एहसान करे है, रोटी ना खांदी आड़ै, रहंदी कोनी। इब घर में रहूं तो रोटी तो घर ही खाऊंगी बेटी। जबान तो लड़ा मत ना, खड़ी हो चल। ए, ये देख खा खा कै नै कितना बोझ हो रहा, हालदी भी कोनी। और ये बैग मैं लेके जाऊं भीतर, अर लत्ते तार ले जा, मोटर ढक दे वा। ए बेटी, तू ए कर ले ना, इतनी बार मेरे गेला माथा मारे, इतने लतड़े तार लेंदी तू, गेर दे भीतर। आगे नै कर ले काम, काम करके जमा ए राजी नहीं। मेरे गेला अच्छा ना कर दी बेटी, जे छोरे नै बेरा पाट गया ना। तो मैं के डरूं हूँ छोरे तै? नू बता दे। या बात तो सही कहवै। एक्टिंग करवा लो कितनी भी, तड़के लागेगी, यो दुखै वो दुखै है। ए मनीषा, ए बेटी, ये बर्तन ले जाती, सवेरे के भी आड़ै पड़े हैं, हैं? फिर बाबू आड़ै पड़े तो के क्या कटोरी धुवै कोनी? यो पाणी धरया, धो के दे दिया कर बर्तन। तेरी बे के कटोरी के पाछे हांडे जांगे के हम? ए बेटी, मैं बर्तन धोऊंगा तो दो दो बहू घर में सो, के करोगी थम? बहू हाँ, इस घर की नौकरानी कोन्या जो तेरे आगे पाछे हांडे जाऊंगी। तन्नै अर माँ नै किम्मे काम कोनी, बस हमनै दुखी करणा जाणो हो थम। ए बेटी, अपणे घर में काम करे तो कोई नौकर थोड़े हो सै, अर बालकां का तो फर्ज बणै ए सै घर में बड़े बूढ़े की सेवा करणा। तो बड़े बूढ़े का भी तो किमे फर्ज बणता होगा, अगले का आधा काम खुद भी कर ले, पर थम तो हाथ पल्ला हिलाओ ए कोनी। थम तो नू सोचो बैठे बैठे सब किमे काम हो जा। ए बेटी, कोन्या होई, हाड बूढ़े हो लिए म्हारे, हमने पूरी उम्र बहुत कमा लिया, इब थम कर ल्यो, थम संभाल ल्यो इस घर नै। उड़ै ना पीपल के पेड़ नीचे इतने बूढ़े बैठे रहे हैं, बैठ के ताश खेले जाए, पर तू के मजाल इस घर तै बाहर पैर भी टेक दे। तन्नै तो लुगाइयां की बातां में घणे स्वाद आवे ना। ए बेटी, के के बोलण लाग रही है तू? मेरी आसंग ना रह, मेरे तै कड़ै जाया जाएगा गाम में, उड़ै गर्मी में, हैं? उड़ै कहाँ कहाँ रोला घल्या रहवै सै, मन्नै तो सिर में दर्द हो जाए मेरा। थारे बेटे की है ना, आधे तै फालतू कमाई थारी दवाइयां पे जा है, थारे जब भी आराम कोनी लागता, और थारे सारी जिंदगी आराम लागे भी कोनी। क्यों? किमे बीमारी हो तो आराम लागे, आधे तै फालतू तो थमने डोंडरे करने आवे हैं। ये तो जाणबूझ के कौन बीमार होवे सै बेटी, मजबूरी सै। ये बीमार हो गए तो दवाई तो लेणी ही पड़ेगी, और क्या आदमी मारया जा सै जिंदे जी। जाणबूझ के तो और कोई कोनी होता, थम ए हो, दे दे कटोरी नै, अर आगे तै चाह पीणी हो ना, अपणे बणा लियो, वा रसोई पड़ी अर वे ढोबरे पड़े, कोई नौकर कोनी बैठा अड़ै। अर आज तै धो दूं कटोरी नै, आगे कह भी मत दिए मेरे तै। ए, दो बर्तन और थे बेटी, तड़के आले। धो ले इन ढोबरियां नै, ई फोन का तो पीछा छोड़ दे। इब नू बता दे, तू चिंगरी चांगरी कुकर आओ सै, किसने चिंगरा दी, के कह दी किसे ने? हूँ ना चिंगरू तो एक काम करो, दो चार कुत्ते बिल्ली राख ल्यो घर में, अपने आप छो उठे जागा। ये तेरे माँ बाप जानवरां तै कम है के? पागल हो रही के तू? कुत्ते बिल्ली रखांगे, क्यां खातर राखणे इस घर में? रह कुत्ते बिल्ली, एक मेरला बाप, एक मेरली माँ, ये छाती भरी राखें थारी। मेरा तो दुख सा होया रहा है कि ये कद मरेंगे अर कद थारे सुख के दिन आओगे। ये ना मरे सहजे सी, ये तो हमने मार के मरेंगे। बेरा ना, कोई काम का हाथ भी कोन लगाओ, ठाली बैठे इन पर खाए भी कोन जा। अर सारी हाण सिर ना आए रह सै। बेटा यो हो गया, आज बहू नू बोला है, नू कोन बेरा, बहू सारा धंधा पीट के थारा टूक भी घाल के दे दे सै। उनका यो सुहान कोनी, प्रेस करे कराए लत्ते पहरे सै। खाया क्यों ना जा, ठाली बैठ के अच्छा खाण लाग रहे हैं, पर नू सोचे हैं अक हमने हाथ पैर हिलाणा ना पड़े। इब भी बाबू ने सवेरे चाय पी थी, अर या कटोरी ईब ल्याई हूँ मैं खुद दे ठा के ने। उसकी इतनी भी हिम्मत कोनी ली मैं चाय पिए ते ही ना धोए दूं। और किमे कोनी, इनके गैस चूल्हे हैं ना, इस बैठकड़ी में गेरने पड़ेंगे मने। सारी हाण इनके जूठे बर्तन भी मांजो, इनकी का का भी सुनो, और इनके गेल गेल भी होए रहो। बेरा नी बूढ़े सै के भगवान सै, या कोन समझ में आंदी। मैं तो नू कहूँ थम कित्ते तै कोनी, ना ये सांस भी कोन काढे। मैं तो नू कोन बोल सकदा कि जा मोड़े रह गए, ना तड़के ना लोग बाग नू कहेंगे, इन्ना शर्म कोनी आवे। रहण दे, जिस दिन हाथ ठाण लाग गए ना, उस दिन थारे गाम के पंचायत लेके आ जाएंगे। और मैं तो नू कहूँ, बैठक में क्यां तै गैस चूल्हे धरने हैं, थोड़े वृद्धाश्रम खुल रहे हैं, थोड़े मंदिर हैं, कोई से में चाल क्यों ना जाते ये? ये कोन जा, इन आड़े बढ़िया अचर घाण का तो थ्यावस है। बाबू देख ले लाल होंदा हो सै, अर वा पिटोड़ गोसी फैल दिया हो सै मेरी माँ। फिर कह सै हमने दुख सै, दुख क्यां का, दुख में आदमी सुख क्या रहे, फूल दे जा सै। हराम का खाण ने मिलण लाग रहा ना, किमे काम धंधा तो सै कोनी, नू कोनी, बूढ़ी है ना, सत्संगा में जा जा के बैठे हैं, पर इस तै चुगली पिटवा ल्यो कितनी है। तेरे बाप ते तेरी माँ गेल चुगली करे जागा, नू कोनी बड़े बूढ़ा में जाके बैठे हैं। वो बेरा ना रांडिया था, के था, बड़े बूढ़ा में बैठना है कोन सीख्या, कदे पंचायत में कोन गया। वो किसका, मेरी माँ दिखे थी उसने बस, और किन्ने मेरा तो सर पाटण ना हो लिया। और मैं तो ना आगे तेरे माँ बाप के जूठे डोबरे धोऊं कोनी, कह दिया उन आप धो लेंगे। असल में मैं समझा आई, पर हिंदी में तू और समझा दिए। क्यां खातर धोने तने? तै एकली इस घर में, और कोनी के? तू अपना आराम करया कर, जो बने वो काम करया कर, ना टाल कर दिया कर। तन लागे वा क्यां काम का हाथ लाओगी? वा तो महारानी बनन न हो रही है, नौकरानी तो मैं बना के छोड़ रखी हूँ थमने, धो लिए भी ना। ये भाई आदमी नू मरे सै, घर क्या ही सुना है, अक लुगाई है की। देख ले, बुढ़ंगड़ ते ये खेत नहीं संभाले जाते, किते किते बाजरा बू रहा है। अगले ने फुर्सत तो कोनी, चुगली क्यूकर करो बूढ़ी धोरे बैठ के, जे खेतां ने संभाल लेगा तो। ना अड़े वे लगा रखे, चाहे कोई डांगर बढ़ जाओ। एकली क्यां तै बरड़ाण लाग रही है? कि बावली होगी के तू? बरड़ाऊं तो के हूँ, आज आई थी जीजी खेत में, देख एक बार म्हारे खेतां का हाल, किते किते बाजरा उग रहा है। म्हारे तो बूढ़ा बूढ़ी ने फुर्सत है कोनी। आए, थारा बूढ़ा बूढ़ी काम कर ले तो यो बाजरा थारा इसा पाणा है। अरे एक म्हारला बाजरा देखिए खेत में, कति गरण गरण देखिए, खंबा तै भी ऊपर जाण ना हो रहा है। तो थारा तो बाजरा जावेगा, क्यों संभालण आले हैं, म्हारा कौन है संभालण आला? बात बात मारनी आवे है, काम कोनी आता किसे ने करना। फिर तेरे तो मेरली बात तो समझ में आऊं कोन्या। मैंने कही थी ना, एक आडी हाथी ले ले। क्यों कर ले? चोर हैं। कितनी ए तो कह ल्यो और कितने पिट छेत ल्यो, कति नकछेत हो रहे हैं। वा नू कहा करे ना, हाथां तै कोन लागे पर बातां ही लाग जा, इनका ना लागता कुछ। मैं तो नू कहूँ, इस बूढ़ी ने अर बूढ़ा ने कति खेत में राख्या कर, ठीक है, तड़की ताड़ दिया कर इन्हें छालणा में रोटी लपेट के ने, कै दिन बिठाई रखेगी ना घर ने। तो मेरा तो जीजी बस चाले ना, मैं तो इब धक्के मार दूं उनके, पर बस से तो ना चालता। और म्हारे तो ना यो छोटा ना बसण देता, दिन रात उनकी मेर में जुट्या रहे। मैं तो कहूँ, ठा के अपने डोबरे न्यारे हो जाओ और राख लियो बूढ़ा बूढ़ी ने। हाँ, या बात तन सही सोची, न्यारी हो जा ना तू, क्यों भड़क लेण लाग रही है इनकी? ए तो वो छोटा है तो मेर ले है, उसकी बंदड़ी तो कोने लेती, वा तो खुद आडे हाथा ले रहे उन्हें, पर वे सुने किसे की जब ना, इस कान में तो सुना और इसमें तो काढ दे है। न्यारे ना हो ना, तो एक बात बताऊं तने, इस बूढ़ड़ी ना कति काम में रख्या कर, ठीक सै? 24 घंटा खाली बैठी रहा, लुगाइयां धोरै चुगली पिट्टी जा, हैं? काम में कोन लगाई जा थारे पे? थमे कोन्या, थारी कोन्या जगह किते तै, नहीं ये दोनों जने बोल जा। मेरा तो इसा जी करे है, इनने ना किसे दिन रोटियां में जहर मिला के खवा दूं। पागल हो रही है के तू? जहर मिला के दे देगी, जेल में बैठी चाकी पीसेगी। नू इन काम में ले ले तू इनने, इब्बे के हाड गोडे इनके टूट गए। तू सही है, तेरे सासू ना सुसरे ना, कती ने फिर आम हो रही। आपां तो कच्चे काटां, ठीक है, ना किसे की सुननी, ना किसे की, और जो भी काम करना खुद ना करना है। इब तू खुद भी काम करेगी, बैठ के वे के करेंगे, ठाली न चरेंगे। इससे बढ़िया काम में लगाया करूँ ना। इब मैं सोचे रही थी नू, ये खेत देखते मेरा तो आधा खून नुए बढ़ गया, इब जाके बताऊंगी उन्हें। आज जाके बताऊंगी के, खेत में ल्या पकड़ के गुद्दी ने, दिखा उनको, देखिए यो बाजरा, यो बळ गया, किम्मे ना हो इनमें। आज चालांगे। कम्मे का खर्चा लग गया था, तो रुपया आड़ में लग गए हैं। जाके भोंकूंगी उनकी गेल। सारे भांडे जूठे पड़े। के बात? इन बर्तना का तो ला दे आग, उन खेतां में भी ला आऊं एक तिल्ली। के हो गया बेटी? बर्तन मांजण तो लाग रही हूँ। थारे भरोसे वे खेत खेत छोड़ रखे हैं, और आज गई थी, वो किते किते बाजरा उग रहा, के बात? रुपये ऊपर तै पड़े हैं के? बेटी, बाजरा बोया तो था, इब जामै ना जामै, वो तो मालिक की मर्जी सै। बोंदे राम पड़ गया तड़ तड़ ऊपर तै। राम की मर्जी कुछ कोन्या, थम दोनों लोग लुगाइयां ने कसम खा रखी है म्हारा जीणा हराम करण की। म्हारे घेटी में गूठा दे दो, नू ना मरां हम। इसा के कर दिया बेटी? कर क्यों ना दिया? एक बार खेत में जाके देख, दुनिया के खेत नू लहराण लाग रहे हैं, देख के खून कोनी फूकता के? नोला करण के टेम नोला कर दी, बुआई की टेम बो दिए, हैं, रुखाळी जाण लाग रहे, सुन्ना डांगर कोई जीभ भी ना मारे। किसे दिन है ना कोई इस घर ने डिगा ले जागा और कह दियो हम तो सूते पड़े थे, हम के करां? तन्ने तो हर बात में बस हाथ हिलाणे आवे हैं, जिके नोट लागे उसने पूछ। बेटी, यो ढूंढ अर वे खेत जे डिगाणे होंदे ना, तो थम ना आई थी, उसतै पहले डिगा द्या रे। तो डिगाए देती, बेरा लाग जाए, जब तेरे दोनों छोरे हांडे ना रांडे, जब ए सही था। म्हारे करम फोड़ने थे थमने और कुछ कोनी। इब लग तै घर में बकवाद करया करती तू, इब बाहर भी चुगली पीटण लागी। उस सुनीता आगे के कह के आई थी तू? सुनीता कौन है वा? मन्ने के कहा, किस आगे के कहा? तू कहण के लाग रही है? मैं सही कहण लाग रही हूँ। जब अपने बेटा का घर बसता देखना चाहो ना, तो इस जुबान पर, जुबान का लगाम दे ले। बहुत बर्दाश्त कर लिया तेरी। बेटी, इसा तो मैं बाहर किमे कहूँ कोनी, मैं तो मेरा राह आऊँ सूं और राह जाऊँ सूं। बेरा सै तू तो जिसी राह आवे, जिसी राह जावे है। थम दोनों लोग लुगाई ने चुगली करण तै अलावा कुछ काम है? वो बाबू ने नू तो समझाण तै गई, अक जाके बाहर हांड्या कर, उके जड़ में बैठी रहगी। ये और किसकी जड़ में जाऊं? जे बाहर किसी के घर में जाके बैठगी, तो बिना ए जाए न्यू कहवै सै, अक मैं चुगली करूं हूँ। अर चली गई तो बेरा ना के कहवैगी। एक काम करो, इब दोनों जने ना उड़े खेतां में जाके पड़ जाओ, ठीक सै? जितने वे फसल कट नहीं लें ना, इतने उड़े ही रह लियो। म्हारी छाती पे मूंग ना दळो थम दोनों जने। जीणा हराम कर रखे, बेरा नी कद थारे तै पीछा छूटेगा। दुनिया भर के वृद्धाश्रम खुल रहे हैं, किते चाल क्यों ना जाते थम? बेटी, घर रहा, थम रहे, बेटे रहे कमाऊ, वृद्धाश्रम में तो वो जाया करे जिसका आगे पीछे किमे नहीं हो। तो नुए सोच ले, तेरे आगे पाछे कुछ कोन्या, मर गए हम तो सारे, और छोड़ दो म्हारा पीछा, ना तो हमने मरना पड़ेगा किसे दिन, हमें जाके बैठांगे वृद्धाश्रम में। बेटी, किसी बात कहवै है, दुनिया न्यू राजी हो जाए, अक बेटे हो गए गाभरू, इब मौज करूंगी। लुगाई न्यू सोच के दुख सहवै है, अक बेटा जामूंगी, बेटा हो जब थाली बजावै थी, सोटण करे, अर तिल धागे देश के बांडे, अर पाछे वो बेटा ब्याह पाछे बहू बेटे दोनों दुश्मन हो जाए। के कहूँ, जे इसका बाबू ने न्यू कह दूंगी। 20 दिन होए सैं, इसा लागण बेरा कोनी, कै महीने होए घर तै सैं। बाबू। हाँ, आ गया भाई। बाबू राम राम। राम राम। कई दिन लगाया है भाई। बाबू के करां, कंपनियां काम में इसा था। थम किन्ने जाओ हो? अरे मैं तो एक गाम में जाके आऊँ हूँ, घर में बैठा बैठा जुड़ गया। कोन्या हांड्या जा, सांस चढ़ जा। बाबू, थारी उम्र तो सै कोन्या, आराम तै बैठ जाया करो घर ने। भाई, कितनी देर बैठा रहूं? टाइम पास भी तो कोन्या हो घर में बैठे बैठे का। तो गाम में जाना जरूरी है के? पड़ोसियां कान चले जाओ। अरे न्यू सै उड़े ताश तूश खेल रहे हैं उड़े, दो चार बातचीत कर लेंगे, बड़े बूढ़े बैठे रहे हैं, टाइम पास हो जाएगा। इब आ गया, न्यू करिए, नहा धो लिए, आराम करके फिर एक बार खेत में चक्कर मार के आइए। खेत में बाजरा सारा सड़ गया डांगरां ने। फिर संदीप ने कह के ना, तार तूर मरवा दिया और उसके। अरे संदीप ने आप टेम कोन्या भाई, वो तो आप बेरा ना कित रहे है। बाबू, एक बात बता, इसा तो वो काम भी कोन लाग रहा। अरे अक भाई, किमे काम लाग रहा हो? ये मन्ने तो के बेरा बेटा, तू के करे सै, वो के करे सै, तेरा तो बेरा पाट गया भाई, कंपनी में जा है, ड्यूटी पर जा सै, वो तो ड्यूटी पर भी कोन जा, लेकिन उसने कड़ै बिजी रहना पड़ रहा है, बता। वो ही बिजी रहे है, बालक चले जाओ खेत में, मेरे लिए भाभी रही, वा के करे है? वे तो भाई बोलते हैं, मैं पड़े हैं, जणो तो मन्ने तेरी माँ ने बेरा ना के गुनाह कर रख्या है। अरे वो घर बसा दिया, के अपने बालकां ने बता भी ना सकां के काम की। बता क्यों ना सकते? हम तो डांट मार के कह सको अक भाई यो काम करणा है भाई। अरे डांट की तो बात दूर रही, हम तो प्यार तै हम काम उड़ा द्यां, तो ए कोन्या मानने। न्यू कह सैं चुप चाले बैठे रहो, बीच में घणा पटवारी बनने की जरूरत कोन्या। बाबू, इतनी बड्डी बात होगी अर थमने मेरे ते एक बार भी ना बताई फोन करके ने, अक भाई घर में यो का चल रहा है। अरे बेटा, हमने तो न्यू ए ना बताई, मखा क्यों घर में कलेश बधाया। हम थमने बतावांगे, थम उन पर छो झाड़ोगे, फिर वे म्हार पर झाड़ेंगे, झगड़ा बढ़ता बढ़ता बढ़े जाएगा। बाबू, 14 ही साल कोन्या, 2025 आ रही सै, न्यू क्यूकर बोलेंगे स्यामी। कोई ना, थोड़ी बहुआं ने आराम तै समझा दियो, न्यू माँ बाबू सैं, बूढ़े हो रहे हैं, इनकी थोड़ी सेवा पाणी कर दियो। और तो हम किमे करवाते ही कोन्या बेटा, बस हमने टेम पर चाय पाणी रोटी मिल जाए बस। रोटी पाणी, थारा घर सै, थारा डिठोरा तै रहण का दिन सै, इब्बे थारा टेम आया सै डिठोरा दिखाण का, इब्बे थम न्यू मुरु मुरु करण लाग रहे हो। ना बेटा, जब बड़े बूढ़े डिठोरा दिखाण लाग जाए जिस घर में, फिर वो घर बस्या नहीं करे। हमने तो बस प्यार तै बोल लियो, माँ बाप तो प्यार का भूखा हो सै, और एक टेम हम तो भूखे रह के भी काट देंगे। के बात संदीप, किम्मे ना कहंदा मेरी भाभी ने? भाई, मन्ने तो ना लागता अक वो किमे कहवै है बहुआं ने, ना तो या हालत थोड़े होती। कि मैं तो मजबूरी में बाहर घूमण जाऊँ हूँ। क्यों, बहुआं ने घर में बैठा बैठा सुहामता कोन्या। न्यू कहवैं बाहर हांड के आया कर, अड़ै पूरा दिन बैठा रह सै, म्हारी छाती सड़ै है। तो मखा ले भाई जा आवांगे, दुख सुख पा लेंगे हम तो। ये तो थम जाओ गाम में, मैं करूँ हूँ बात। हाँ, थोड़ा प्यार तै समझाइए बेटा, रोला झगड़ा ना करिए। यो छोरा थोड़ा समझदार सै। नहाण की भी फुर्सत कोनी, सारा दिन ये काम चल। पंखा न्यू चलण लाग रहा है। माँ। हाँ बेटा, आ गया तू? मैं तो आ गया, यो के करण लाग रहे हो तुम? कुछ ना। बोले कुछ ना। मैं तो आ गए थम? मैं तो आ गया, के चल रहा है घर में? के चल रहा है? किमे ना बेटा, चल रहा के था। माँ, एक बार रुक जाएगी? के हो गया? न्यू क्यां छो मारे हो? माँ, कासण मांजण लाग रही थी, शर्म ना नी थोड़ी बहुत? ना, ना, मन्ने ना मांजे कासण, या बहू मांज के गई है। मैं मांज कर बस ये भीतर ही गई थी, फोन माँ, आंखें देखी माखी ना खाई जा। बर्तन तन्ने मांजे सै और तू इसका नाम लेने लाग रही है। तुम ये सारी बात छोड़ो, तुम बैग दो, चलो भीतर चलो, हार गए होगे, चलो। चाल आऊं। चाले। माँ, छोड़ दे ना तो, सच्ची बता दे। के बता दी बेटा? देख, इसा ना हो मन्ने बाहर ते बेरा पाटे। बेटा, बावली बातां के धन हुआ है। अर वा मांज के गई थी बर्तन, मैं तो बाहर ते आई हूँ, हाथ धोए बस, और के मैं कौन के करके ही पर बता, डंगर अपने ने, अबे गोबर गेर के ही हो। गोबर गेर के आओ जब बाहर न जाओ के बेटा। बहू सेवा बहुत करे मेरी, दोनों के दोनों आगे पाछा हांडे जाए, बस थारा ही वहम है। हाँ, वो तो मन्ने दिखण लाग रहा है, जिसी सेवा करे हैं, हर वो घड़े लाड साहब। बाहर न जा रहा है, तू चल। बाहर न जाना तो कई गाड़ी चला उसकी। आज मैं अपने बेटे ने चाय बना के पियाऊँ, चल। बढ़िया। हाँ, वा बना देगी आप ही, तन्ने बनाने की जरूरत ना है। चल फिर। एक बार तो आया बेटा, और मैं के बताऊं, अक मन्ने अर तेरे बाबू ने कितनी मुश्किल हो रही है, एक एक सांस लेना मुश्किल हो रहा है। बेटा, भगवान करे तन्ने बाहर ते बेरा लाग जा, या माँ 9 महीने तन्ने कोख में राख सके तो अपनी जुबान भी बंद राख सके, कदे तेरा घर उजड़ जा। इसका माड़ा मोटा खर्चा लगेगा, अर यो ठीक हो जाएगा। बेटा। हाँ माँ। के देखा इसका? देखना। कै महीने हो गए खड़िया ने? मन्ने बाबू तै हजार बार कह ली, इस टेम्पू ने ठीक करा ले और अपना अड्डा पे खड़ा रखा कर, एक आधी सवारी मिल जा तो अपने गेड़ा मारया बहनी का। पर बाबू ने भी तो ठालीपणा दिखा है ना पहली। अरे बेटा, तेरा बाबू इस उम्र में टेम्पू चलाओगा, कहंदे ने शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने? एक बात बता माँ, वो बाबू का बिगड़ के रहा है, हैं? लाल होंदा जा खात खा, तो उसमें टेम्पू में के न्यू थोड़ी ना है कि भाई ज्वार के गद्दे ले जा गेरने हैं। अर काट के भैंसां के आगे गेरने हैं, बैठ्या चलाणा गैर मारने हैं, ये भी क्यों नहीं हो के? मैं तो न्यू सोचूं बीमारी नहीं लागे, कोई काम धंधा करी जा अर दो आन्या की आमदनी हो जा, पर ना, थमने तो हम भुंडे लागण लागे। न्यू उन बहुआं गेली तै पड़ी रह सै, म्हारे गेली वो बाबू पड़्या रह, यो वो इन्हें कबाड़ होंदा जा है। वाह बेटा, सोच तो बहुत बढ़िया है तेरी। न्यू सोच, उसने थम ओड ओड कर दी है, अपने पायां पर खड़े होण जोगे सो तम। थम तो काम करो कोनी, अर इब भी बाबू आले होटल की बाट देखो हो, अक बाबू कमा के ल्याओगा अर थम खाओगे। अरे मन्ने को कमाई की जरूरत ना, मैं तो न्यू सोचूं सुथरी ढाल अपने धंधा सिर लाग्या रह, तो ठाली पड़्या सौ ढाल की बीमारी लाग आदमी के, फिर बालक सोच ले ना माँ बाप के बारे में, वो भुंडा लागे सै माँ बापां ने। अर माँ बाप ने कितनी सोची है? के सोची सै? घर उजाड़न पे लाग रहे हो थम तो। जे उजाड़ां तो तेरा बाबू गाल्यां में दारू पी के पड़्या पावे अर ठा ठा ल्यावे? या कसर ताऊ पूरी कर दे बाबू, यो तो हमने हाथ तले का राख रख्या है, समझा रख्या है कि दारू पीऊगा तो ठीक बात नहीं रहेगी। वाह, थारा समझाया समझे है, शर्म होया करे माणस के। अरे थम ओड ओड थे, जब साजन खेती ले लेगे ना, अर बो बोगे ना, अर पढ़ाई लिखाई सो, अर आज तू न्यू कहवे, हाथ तले का राख रखे, वो थारा बाबू सै, थारी औलाद कोनी। हाँ तो हम भी औलाद सां, ठीक है, न्यू कोनी बेवारसी हाँ, ये जड़ तै ठा के ले आए हैं, अड़े बसा दिए। मैं तो न्यू सोचूं थी, अक बहू है, बिगानी जाम्योड़ी है, कर दे जो कुछ कर दे, पर तू भी, वाह। वाह, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी बेटा। उम्मीद ना माँ, ये एक तो आंसू गेर के मन्ने ना दिखाओ, ठीक सै? मन्ने बेरा सै, बहुआं की गलती है, किसकी गलती सै, मैं सारी जाणू, घर रहूं सूं अर नाज खा सूं। ना बेटा। तो आग डंगा ना खांदा जो मेरा दिमाग ना चाले। मेरी दिखे कोनी अच्छा बुरा। सारी गलती मेरी है। क्यों? इब इतना काम तो बना कोनी, उम्र गेल तकाजा है, गोड्डे चालण ते रह गए, सिर पर बोझ चालण ते रह गया, ना तो चार चार भैंस होया करदी, लोग लासी डोली लिए बाहर के खड़े रहा करदे। अर इब मन्ने घर घर हांडना पड़े, कदे लत्ते धो ले, कदे भांडे धो ले, कदे खेत में चली जा, कदे अर रही खुई तेरे बाबू नै और एक बात बता माँ, मैं पागल सूं के? सुबेरे पहले जाऊं काम पर, सांझ नै आऊं सूं, फिर थारी चिक चिक सुणूं, हैं? कदे तो वा न्यू कही जा है कि माँ यो कोनी करदी, माँ ने यो कर दिया, माँ उड़ै चुगली करदी हांडै सै। माँ अपने घर नै रह लिया कर, तू सुख के टूक खा लिया कर, क्यों चुगली करदी हांडै है तू? बेटा, हैं? तेरा समझ में आओगी ना, इतना बहुत कुछ हो जाएगा। आ ली माँ समझ में, वो दो घड़ी किते खड़्या होण की जगह कोन रह रही आड़ै तो। मैं तो न्यू सोचूं किते बाहर नै रह ल्यूं तो ठीक रहूं, शांति के दो टूक तो खा ले आदमी, पर या चिक चिक खत्म कोनी हो। अरे के सोचे है, तेरे बाबू की चप्पलियां में मोरे हो जाया करदे, चप्पल गांठ गांठ के जेवड़ी तै, अर जब हल बाह्या करदा, अर आज उसे की औलाद न्यू कहवे है, दो आन्या का काम कर लेगा। मन्ने न्यू ना बेरा था, अक बेटे पाल पाल के ये चोल्हे सुणने हैं। के करूं, किमे समझ में भी ना आंदा, मेरे तो दिमाग काम करना ही बंद कर गया। के बड़बड़ान लाग रही है? के बड़बड़ाऊं, बस पूछे मत ना। के हो गया? तने बेरा कोनी के, तेरा देवर घर नै आ गया। मन्ने तो सारा बेरा है, अर इसे बात की भड़क हो रही है मेरे तो। इब नू बता दे, के करेगी? मेरे देवर ने तू ए काबू में कर सके, मेरी तो बातां में वो आण ते रह्या। ओ, तन्ने किस दिन देख लिया जीजी कि मेरा काबू में आ जाएगा वो? काबू में ना करे, नू समझा दिए। अक ना तेरे माँ बाप काम धंधा कोन्या करते किमे, नू कह खेतां का नाश कर दिया तेरे माँ बाबू ने। बावली, किसी बात करे तू? जब मेरा मुंह तै एक लफ्ज लिकड़ गया ना उसकी माँ खातर, बाबू खातर, तो मन्ने मिनट में बाहर काढ देगा। और तेरे बरगी मेरी जात ना बुझेगी। ए जा ना बावली, फिर तो तू क्याहे दिन की ए कोनी, जिस तै अपना लोग भी काबू में ना होता। ए जीजी, वाए बात सै, जिस पर बणा ना, उसने बेरा पाट्या करे। मेरे पर बीत रही है। के बीत रही है? वाए बात है, जब प्यार तै समझाओगी तो के मेरा देवर के माने कोन्या, पर तू है तो कोन्या क्याहे दिन की। मन्ने तो इसा लागे तू है ना आड़े तै धक्के खा के ही जागी। हाँ जीजी, तू भी इस घर में बस है और तेरे तै छोटा है देवर लागे, तू समझा तेरी माने तो। आए भाभी में अर लुगाई में किमे फर्क है ना होता? मैं तो फिर भी भाभी होगी और तू तो लुगाई है। ये सारी बात छोड़ दे, इब नू सोच, जै बुढ़िया ने आपका मुंह खोल दिया ना, तो आपां दोनों घर तै बाहर पावांगे। ए, मेरे तो फालतू तो वा डरे है, कित्ते ना अपना मुंह खोले, छोड़ दे ना, खामखाई की बात ले रही है। और मेरे देवर आगे भनक भी ना लागण दिए, मम्मी जी, मम्मी जी करे जाइए, जल्दी ए चले आ जाएगा, यो तो कै दिन की छुट्टी आया है। मन्ने तो ना लागता, अरे बातां में भी फर्क लागे है, शायद मन्ने लागे ना शक हो गया, कदे पड़ोसियां ने तो ना बता दी किमे। हाँ, कौन सा पड़ोसी है जो बतावेगा? और पड़ोसियां ने खुद ने बेरा पहला बातां का। छोड़ दे ने, राजी राजी बोल के ने जल्दी सी टपा दिए। तू ना मेरे जेठ ने कहिए, इन्हें नू कह देंगे, को दिन छुट्टी ले लेंगे, आज चल जाएंगे फिर उल्टे। घणे दिन के करेंगे आड़े रह के ना। मन्ने बेरा महीना भर तो हाले कोनी आड़े तै। महीना भर? आए, महीना भर तो अपने खातर साल बराबर हो जाएगा बेबे। मैं तो ना वाए बात सै, काम कर कर के ना बुढ़ी हो लूंगी। टेंशन ना लो गुप्ता जी, आपकी तीनों गाड़ी लोड होण लाग रही सै। हाँ, हाँ, मेरी बात हुई थी ना, फिलहाल तो मैं घर नै हूँ। आपने या बात कहण की जरूरत ना पड़े। अपनी तो पुरानी बोलचाल सै। चलो कोई बात कोनी, आपकी गाड़ी जिब लिकड़ेगी जिब मैं आपके धोरै मैसेज छोड़ दूंगा। ठीक है। लाग ली भाई गाड़ी? अरे लाग तो ली, तू एकदम कुकर सर पा खड़्या होया, हैं? मैं तो सर पे ठीक खड़्या हूँ। भाई सर पे खड़े होगे, हैं? 99 घर के सर पे खड़े सै, इब तू खड़्या हो जा। अच्छा, मन्ने नू बता, तो घर में क्या चल रहा है? भाई, मन्ने ढंग इसा लागे, बाहर न रह रह के, कंपनियां में रह रह के, कंपनियां बरगा दिमाग हो गया था, हैं? घर ने के चल रहा, के नहीं, वो मन्ने बेरा है। तेरे तै जो बताई सै ना, वो तन्ने ढंग तै कोनी बेरा। अरे, यही तो बात सै, मेरे तै किसी ने बताई कोन्या। अरे, यो घर में चाल के रहा है, तू बता। तेरे तै बताए का फायदा के? जिसकी लुगाई आगे ना चाले, उस तै बताओ के, वो घर के चलावै था। भाई, तो अपना सही है, अपना कंपनी में जाया कर, उड़े कट्टे ढोया कर, और अपने सामने घर ना आ जाया कर। तेरी जिंदगी अड़ती है, घर ना संभले तेरे पे, ना किसे तै जवाब दिए जा, ना तेरे पे जवाब सुने जा। बहुत बढ़िया, मैं तो मेरा काम कराना आ रहा हूँ। फिर एक बात बताऊँ संदीप, तू अपना फर्ज तै भटक रहा है। छोटा है ना, छोटा बन के रह, मन्ने फर्ज ना सिखावे। तेरे तै पहले इस दुनिया में आया था, तेरे तै पहले दुनियादारी देख ली मन्ने। वो तो मन्ने दिखे है, तू कितना का बड्डा है मेरे तै। अरे तू कहण के आया है, वो आप बक दे ने, तन्ने आप रागड़ कह दिया अड़े। एक बात याद राखिए, जद बड्डे बड्डे ना रहे ना, तो छोटे ने बड्डा होना, बनना पड़ जाया करे। और बड्डे तो तुम सो, हाँ। बनन की जरूरत कोनी, तमने तो राम का पा लगा राखे सै, के बड़ बाण लाग रहे सो। इसी तो तेरी लुगाई होगी, वा आती बाती ने, अरे इसा हो गया तू। अरे मेरे तो बालक सै, मैं कहंदा भूंडा लागू हूँ, तेरे पे कौन समझाई जा। मन्ने तो समझा दिए, और थोड़ी सी कसर और रह रही है। अच्छा। दो दिन की बात और है, तन्ने भी समझा दूंगा। मन्नत। अरे मेरी भाभी ने भी समझा दूंगा। भाई, मैं फेर कहूँ सूं, छोटा है, छोटा बन के रह, मन्ने मन्नी समझावे। अर तेरी भाभी तै किमे कहण की जरूरत ना है, वा जो करेगी ना, वा सही करण लाग रही सै। सारा धंधा पिटो इस घर का, अर फिर ये उलाने और रह गए, ये कोई बात ना। समझाओगा। कोई बात ना, टेम आओगा ना, जद मैं बता दूंगा कौन छोटा है, कौन बड्डा है। तेरा टाइम आ जा जी, बता दिए भाई। घड़ी बांध था, टाइम ना यो तो आया माया है भाई। हाँ, हाँ, नू सोच लिया, हाथ में घड़ी बांध ली तो टाइम आ गया। नू नहीं, मेहनत करनी पड़े टाइम खातर। सर, सर हो गया। कित जाओ थमे? अरे मेरा फोन आया अर्जेंट, और मन्ने जाना पड़ेगा। अच्छा, ड्यूटी पे जाओगे? हाँ। हाँ, ठीक सै तो। वा काली टी शर्ट ना पाई मेरी, कड़े है? वा सुखा रखी है बाहर। लाओ बैग दे दो, घाल के धर दूँ मैं बाहर। घाल लूँगा मैं जांदा जांदा। और ध्यान रखिए। हाँ, हाँ, किसी बात करण लाग रहे हो? हूँ भी थारे पीछे तो मैं ही हूँ, जो माँ का ध्यान रखूँ, घर का सारा काम करूँ, पूरा घर साम रख्या है। वो मेरे मन्ने तो साम रख्या है ना। बढ़िया है, भलाई लेनी है ना, तो माँ बाबू की सेवा कर लिए। हाँ, पहले बताऊँ। कोई कहने की होया करे स्याणा। अरे वो भी, मेरे माँ बाबू, आपके माँ बाबू अलग थोड़ी ना है। हाँ, बस इन्ने राह चले जाइए, पार हो जाएगी। ठीक सै। छुट्या पांडा, मैं तो न्यू टेंशन होई थी, बेरा ना कद मुक जा, कद मुक जागा। ले, मैं फोन करणिया भी ना, मैं न्यू कहूँ सुरग में जाओ, बढ़िया रांद कट गई, गया। कई दिन हो गए, छाती मुंडल राखी थी, सारा काम कर कर के ना मैं तो माड़ी हो ली, थोड़ा सांस आओगा। सविता, हे मैं तन्ने रुक्का मारूँ री। के हो गया? तन्ने बेरा है के? तेरा देवर गया ड्यूटी पे। गया? और? या तो बहुत अच्छी बात बताई तन्ने। चलो, ईब शांति का सांस आओगा मन्ने तो, ईब खुल के बोल पाऊंगी। इतने दिन तक तो ऐसा लगा था जणू तो गूंगी हो रही हूँ। ए, मैं तो न्यू कहूँ हूँ, अचानक मन्ने देख्या बैग पैक करण लाग रहा है, मखा बेरा नी के बात होगी। न्यू बोला ड्यूटी खातर फोन आ गया, अर्जेंट में जाना पड़ेगा। मैं मने मन में तो न्यू करूँ, सही है, बढ़िया कटे रांद, चल जा तू। न्यू कह तेरे खातर अर्जेंट है, म्हारे खातर तो बहुत बड़ी खुशखबरी है। आज तो फिर हलवा बनावां, दोनों जणी खावांगे और उन्हें दिखा दिखा के। और मैं तो न्यू कहूँ, इनके लाते मार दियां, काढ दियां इन्ने घर तै। मेरा भी जी न्यू ए करे है। अर ऊं भी अगली बार छुट्टी पाऊंगे ना, इतने माँ बाबू पाऊं ना गए, कह देंगे बेरा नी कड़ै लिकड़ के चल गए, बूढ़े दिमाग हो रहा है। और बीच बीच में फोन करके नू कह देंगे तो मर गए, के बेरा लागे उन्हें दूर बैठे ने। सही कहे, लवै तै हो तो भी बेरा पाटे। वो है तो, आज तो चल इनका राह बांध दे, हलवा तो पाछे बनावांगे। चल, पहले इन्ने का इलाज करां। न्यू सोची थी, अक बालक गाभरू हो गए, इब हमने के आराम मिलेगा, लेकिन यो बुढ़ापा तो और दुखी हो गया अपना, कोन्या औलाद काबू की। के राह घाट होगा, देखी जाएगी। ठीक सै। राह घाट तम ना घालो, हम आप घाल देंगे। ए बेटी, हम के कहां थमने? ना ना बाबू, थम तो कुछ कोनी कहते, पर हम तो ना इब कती छक लिए थारे तै। अरे नू बता दो, राजी खुशी जाओगे या धक्के मारने पड़ेंगे? राजी खुशी ना जाएंगे, ये ना जा। ए बेटी, क्यों म्हारी बेइज्जती करो हो गाम समाज तो में? इज्जत है के थारी? बोली और बता दो। ना, इनने भी बेइज्जती का डर लग गया। जिनकी इज्जत है ना, उनकी बेइज्जती है। अरे बाबू, थारी कौन सी बेइज्जती होगी? बेइज्जती तो हमारी करा रखी है हमने सारे गांव में। सविता, क्यों माथा मारा है? चल, अपना काम है, वो काम कर। खड़े हो, चलो। ए, हम भूखे तिसाए पड़े रहोगे अड़े, रोटी दियो तो दे दियो ना, हमने कोई नहीं रोटी की जरूरत। रोटी नहीं, इब थारी इस घर में जंगा भी कोनी। ए बेटी, ये कौन में पड़े सां, किसने के तो? तो तम कर लो शाणी बात, हम बावली बात करां तो। ए, ये ना जाएंगे, धक्के मारने पड़ेंगे, लातां के भूत बातां तै ना मान्या करे। ए ना बेटी, ए बेटी। अच्छा, बेटी। ए बेटी, हम किस जावांगे बुढ़ापे में? चल। ए। हमने कोई मतलब कोनी, किसके जाओ से। बेटी। चल। ए, चल जाएंगे, आप चल जाएंगे, चल जाएंगे। जाओ। ए, हम बेटी, हम दुनिया तमाशा देख, इससे पहले चल जाओ, जाओ। बेटी, हम तेरी काली को बस जिसा बनेगा वैसा काम कर लेंगे। हम काम कर लेंगे बेटी, अड़े तम कहोगी वो। बेटी, पर अपने गंदे हाथों से मेरे पैरां में हाथ मत ना लगाओ। ए, घर तै ना काढ, फिर भी मैं तेरी माँ लाग। ए बेटी, थारे मायत सां। बाबू लिकड़ आड़े तै, चल। कती ये मजबूर कर दे, ये नू ना मानना। चल लिकड़। लिकड़ लो जल्दी, देखो मन्ना आड़े। बंद कर कवाड़। और दोबारा ना बोल। गए, कट्या कलेश। मेरे तो नू है, कदे दोबारा ना आ जा। बावली बूझ सके, इतनी बेइज्जती होए पाछे भी इस घर में आऊंगी ना, तो इन तै गंदा आदमी कोई सै भी नहीं। कोई ना, आऊंगे तो आप इन तै भी घणे बेशरम है, फिर मार देंगे धक्का। और चल, आज तो मजे तै रवांगे दोनों जनी। हाँ, आज मेरे पूरे हो गए, देख, पूरा घर तो पे अपना ही राज है। मेरी बात सुन, गर्मी में मेरे तो रसोई में खड़ा नहीं हो जा, चल के हलवा बना ले। ठीक सै, मैं बना दूंगी, चल। आजा। माँ, बाबू। थामी, किमे भूल गई के, किमे ल्याऊं के? अरे भूल गया के, माँ बाबू तो ना मिल्या, कड़े हुए? माँ बाबू, हाँ, आड़े होंगे। मन्ने के पता के जाया करके जाऊं जी। मैं साबत घर देख लिया, इतना तो बड़ा घर भी कोन्या, वो घर ने ना है। वो मंदिर में कीर्तन चाल रहे हैं और उड़ै जा रहे होंगे। या कौन बतावे, बताऊं तो महंगी। लिकड़ गए अगले इस घर तै और नू कह के गए हैं, अक हम ना दिखावां आज के बाद थमने अपना मुंह माथा। छक लिए वे म्हारे तै। और सत्संगा का नाम ले लेके बाहर हांडे दोनों लोग लुगाई, उनने के बालक आच्छे लागेंगे इब? सही कह सविता, यही बात सै। यही बात सै, यही बात सै। हाँ। हाथ नीचे कर। मेरी बात पे भरोसा नहीं, इसकी बात पे तो भरोसा कर लो। हाथ नीचे कर। यही बात सै, पक्का यही बात सै ना? मैं बताऊं कड़े है? मैं बताऊं? बाबू, माँ। ये घर छोड़ के गए थे ना? माँ, बाबू, बूझ लो थामी। बताते क्यां तै कोनी, थम अपनी मर्जी तै गए थे। बाबू, थम बताओ, अपनी मर्जी तै गए थे थम? हैं? माँ, झूठ क्यों बोले? के कहा है? के कहा है? छोड़ दो। अपनी मर्जी तै। मन्ने नू ना बेरा था, अक तू भीतर की इतनी काली सै। इब तो होगी, होगी शांति। दबा दे। पैसे। बतेरी वाली है। तू जितनी मेर अपने माँ बाबू की ले ना, इतने सूधे ना है ये। हाँ। बेटी, इस हमने के जुल्म करया था? अक हमने घर तै काढो। देख ले, आज तेरी वजह तै ही हाथ भी ठा दिया, और के करवाओगे थम इब? के हो गया रे? के आइए। क्यूकर कट्ठे हो रहे हो सारे? कट्ठे क्यों हो रहे हैं? तेरे माँ बाबू हांडे हैं धक्के खाते और नाम दूसरे का ले। खुद तो लिकड़ के गए और म्हारा नाम लेके इन्हें घर तै काढ दिया हम। बेटी, किमे तो शर्मा ले, तेरे भी माँ बाप होंगे, इसका तो कोनी, पर तू तो कुणबे की धणी सै, तो तेरे माँ बाप नै धक्के दे के काढ़े तो। बस, इन्हें धक्के दे के मैं काढूंगा। धक्के? किसी मतलब? के कह, तू के बोलण लाग रहा है? मैं ठीक बोलण लाग रहा हूँ। बस तू तो रहने दे। एक काम कर, तेरे बाबू पर टेम्पो तो चालै कोनी, पर हमने एक कटोरा दे दे, हम भीख मांग के खा लेंगे। क्यों मांग रहे हो भीख? इसी भीख ही भी मांगेंगे। के बोलण लाग रहा है, भीख मांगेंगे? मैं ठीक बोलण लाग रहा हूँ। वे किल्ले, बाबू रुक जा, वे किल्ले अर या जमीन गौशाला में जा ली। गौशाला में जा ली? हाँ, गौशाला में जा ली। और हम के कर दे? ये हमारी औलाद हमारी सेवा ना करे, तो हम औलाद ने क्यों देवां अपनी प्रॉपर्टी? बाबू, मजाक ना करे ऐसा। मतलब जमीन और घर के कहना है? तुम्हारा बना रखा है हमने। अच्छा, जो म्हारे अत्याचार होया करदी, तेरी बहू का मैं झाड़ू काढ्या करदी, अर तेरा बाबू कासण मांज्या करदा, वो मजाक ना था। आज जमीन घर की खातर हमने न्यू कह दिया, तो यो मजाक है? वाह बेटा, तेरे बरगे शेर पैदा करे कोई माँ करे तो, डूब के मर जा। एक काम करो, अपने बैग पैक करो और निकल लो। रही माँ बापू की बात, इन्हें मैं ले जा मेरे गेल्यां। ना बेटा, जब हमने म्हारा घर जमीन दे दिया, तो बूढ़ा सैं बतेरे। माँ। तो सुख तो बस। मैं जीऊँ हूँ बे, मरया ना हूँ। बाबू। बेटा, तू तो बड़ा था, तू तो या मैंने बात इसकी बताई थी। अगर तो बड्डे बड्डे ना रहे ना, तो छोट्या ने बड्डा होणा पड़ जाया करे। तो अमीन तै बोला इस ढाल था। अरे बाबू, देख, मन्ने माफ कर दे। मन्ने कोन जरूरत इस जमीन की, इस घर की, क्या की? बस थारी जरूरत सै। अर थम कहोगे, उड़ा घर ले लूंगा, थम कहोगे, उड़ा जमीन खरीद दूंगा, पर थम न्यू ना कहो कि थारे तै दूर हम चले जावां। हर तन्ने की सोची? हक में चले गया। कर दिया हमने, बस। ना बाबू, बहुत हो लिया। मैं गया ना था, आड़े था। ये देख, यो राह पड़्या। अमीन। 11 नंबर की गाड़ी गेर घालो। ना। और तीनों जने इस घर से बाहर हो लो। ना, ना देवर, किसी बात भाभी पास से। गलती होगी म्हारे तै, बातें मैं आज करूंगा। आज तो ना बोले थारे स्यामी। हाथ जोड़ूं मैं, घर तै मत ना काढो हमें। तू तो हाथ जोड़े है और मेरा जी करे मैं तेरी घेटी दाब दूं। तन्ने नहीं पता चल कर ना। अरे वो जामण वाले तेरे पाप के थे, ये धर्म के सै। माँ बाप का चरणां में सरग होया करे। हाँ, तन्ने नरक बना दिया वो। मेरी गलती है। तेरी गलती है ना, तो उसकी सजा भुगतनी पड़ेगी। माफी मांगे पड़ना ना छूटे। भाई। माँ, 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 मन्ने माफ कर दे, माँ। भाई, बाबू, ये गलती मानो, मैं भी गलती मानूं, माँ। देख, माँ, माफ कर दे, माँ। चला गया, उन्हें जाण दे। बाबू। सबकी मैं उल्टा ले दूंगा। माँ। पर उल्टा, ये बनाया करो उल्टा। माँ। गलती होगी म्हारे तै। आज पाछे ना तन्ने कदे किमे नहीं कहवां। आज तू इन्हें मौका दे दोबारा गलती करने का। अर न्यू कहा करे, दान में दी होड़ी चीज कदे उल्टी ना होया करे। भाई, देख, मैं तेरे तै बड्डा जरूर, पर आज तन्ने बड्डे वाले काम कर दिए। माफी मांगू। मेरे तै माफी ना मांगे। बेटा, माफ कर। मेरे तै माफी ना मांगे। इन्हें आपकी गलती का एहसास हो गया। सारी माफी यही है। ना। बेटा। देख, इब तो ही माँ बापू को धक्के लागे थे, इब थारे धक्के लागेंगे और मैं मारूंगा। बेटा, अभी तेरे माँ बापू को है, एक कर दे, माफ कर दे बेटा, ये भी अपने हैं। बाबू, अपने होंदे ना, तो ये काम ना होवे, आज थारे धक्के ना लागे। माँ, समझा दे माँ इन्हें। बेटा, थम म्हारी तो बोले ना। न्यू आंगलियां तै परे थोड़े होया करे। बाबू, मानू हम मैं। थमने आज भी उतने चाहवां। इसकी बात थमा के, मैं थारे तै भली बुरी जो कही गई, वा कही। मैं भूल गया था उस फर्जा ने, जो थम इस ढाल हम दोनों भाई पाले, ब्याह दिए, थ्या दिए, पढ़ाए, सब किमे करया। अर ये भूल गया मैं, माफी के लायक तो सूं कोनी, पर मैं या चाहूँ, एक मौका दो, हमने सेवा करने का। जो हमने पाप कर रखा है, वो किसे ढाल धुल जा। बस, बस। हम तो न्यू ही चाहवां, थम सुथरी ढाल बसो, खूब आगे बढ़ो, सुख तै रहो, बस म्हारी तो या इच्छा है। तो बाबू ठीक सै, एक काम कर, तू तो थारा घरां चली जा, अर थाम ही मेरे गेले चलोगे, अर थाम दोनों लदो बदो, यो घर थामने मुबारक हो। भाई, बाबू, ये बोलण लग रहा है, माँ बाबू ने दूर ना करे। माँ बाप संभाल लूंगा। चलो। भाई, माँ। आजा माँ। माँ, एक मिनट। चल। माँ। माँ। सही है, या ही सजा है। मेरे माँ बाप मेरे तै दूर हो गए, पर मेरी गलती है या, थारी गलती कोनी। थम तो बिराणी जाई थी ना, अर मन्ने तो उस माँ का कोख तै जन्म ले रखा है, अर फिर भी मन्ने उसकी इतनी सी भी परवाह कोनी करी कि वा कड़े दुखी होगी, कड़े नहीं। म्हारे तै गलती होगी, मांग तो ली थी अपनी गलती। इब अपने बालकां ने कौन न्यू छोड़ के जाया करे? जिस तरह तमने धक्के मारे थे, उस तरह ये अपने ठोकर मार के गए हैं, धक्के नहीं।